जय। हाव देवा। महाराज की जय। जय जय सेवालाल माऊली। जय जय सेवालाल माऊली। सारे भारत सावली। जय जय माऊली। सारे भारत सावली हो। सारे भारत सावली। जय जय सेवालाल माऊली। सारे भारत सावली हो। जय जय सेवालाल माऊली, सारे भारत सावली। जय जय माऊली, सारे भारत सावली हो। सारे भारत सावली। जय जय सेवालाल माऊली। सारे भक्ते पर्यंत सावली। हा। खरोज कर। खरो। सावूदेव महाराज बी। हा। असो एक सेवाभाया सरीको संत वेन चले गे। संत वेगे, देव वेगे। आभार समाधान महाराज के दिने। हा। की खरोज कर। वा। आभार वो बापूनेन बी केरे ते। केरे। खरोज कर ज्ञानेश्वर माऊली सरीको, सेवाभाया सरीको। वा। एक देव अवतारी। हा। खरोज कर एक चले गो। वा, वा। कोनी काई? हा। कारण वो खरोज कर आज पिढीन पिढी वो नाम अमर छे अमर। कोनी काई? हा। खरोज कर और भक्ती करे पर आपण भी, वा, थोडाफार कोणसी दिशाना लागे महाराज। एखादी पात्रे बेस्या। कोनी काई? पात्रे। खरोज कर जनाबाई, मीराबाई बी, वा, वसो काम किती करन वो रूपी नाम आज अमर वेगो। वा, वा। कोनी काई? जनाबाई, मीराबाई। केमले जा? जनाबाई, मीराबाई, उंदुर नाम इतिहासेर माई। हाव। आजेर बाई। कारण ओन एक जाग केमले जा? हा। ए रामा ध्याना मोला लिदी छू बाई। ए रामा ध्याना मोला लिदी छू बाई। मीराबाई है। कोनी काई, खरोज के राम नाम असो मोल लीधी। लीधी, लीधी। की जन्मो जन्मी तोल लीधी। तोल लीधी। कोनी काई? तोल सांभाळी। जूज खरोज कर। आज भी सेवा भाया, और सावळदेव महाराजेर भी, वा। खरोज कर नाम रेगे। वा, वा। खरोज कर गोरमाटी समाजेन। हा। सात समुद्रेवर मलान छेई, वा। सेवा भाया सरीको, देव। शाहू बापू सरीको देव छेई। देव छेई। कोनी काई? हा। करताय ओर नामेर आज खरोज कर। वा, वा। परभातीती खरोज कर महाराज घणे बोले हो। हो। कोनी काई? शाबास। करताय, हा। सेवा भाया भी अशी वात केन चले गो, एकदा के मिळेच। हा। मारे भायार घर घेचा बोला। कती माळा काई रे मोरा सेवा लालेर घर घेचा बोला। कती माळा काई रे मोरा। मारे सेवारे घरगे बोल। वा, वा। कती मळच काई मोल। मोल। अनमोल बोल, असे बोल बोलन चले गे। चले गे। ओ संत। हा। खरोज खर। वा। जन्मो जन्मी ये समुद्र, ये धरतीर आपण कागद भी किदे। वा। तरी भी आपल्याला असे समुद्र संत मळे आहे कोनी मळे? कोनी। कोनी गे? हा। तर काई खरोज कर, वा। सेवा भाया जन्मेन आयो। आयो। तो खरोज कर निस्ती सेवा भाया जन्मेन आयो तो सुकी सुकी गंगाला धार चालगी। चालगी। कोनी काई? तम हम जन्मे। कोनी काई? तम हम जन्मे। बरसातेम पाणी चलेगो महाराज। हाव। हाव। आणि खरोज कर सेवा भाया आपण एक समाजेम आयो। देख बापू। शाहूदेव बापू आये करन आपण नंगारा वजायरो आपण खरोज कर इथं गोरमाटी समाजेम। वा, वा। नंगारा काही चीज हेती मालमच कोनी तो महाराज। कोनी, कोनी, कोनी। कोनी काई? कोनी महाराज। जाके मिलायचं। हा। जाता वाता नगारा रो ढोल वाजो रे भाया। जगाले मनाचा रे बोलानी रे। जाता वाता नगारा रो ढोल वाजो रे भाया। हे जगाले मनाचा रे बोलानी रा। जंगले म नाचरे मोर कोनी काई? हे जतावताना। आता आपण काय कार्यक्रम थांबा छू। वा। जय सेवालाल। जय। जय। गीताबाई कोंडू चव्हाण। जय। ये हमार बाई सावती सुद्धा 21 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। मोहन चव्हाण। गुंफाबाई मोहन चव्हाण, ये हमार बाई सावती सुद्धा 21 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। तुम्हार सामू ना? हा। 50। 50। 51। 51। और साथ साथ हमारे हरिभक्त पारायण गणेश महाराज गारखेड़, येनूर सावती सुद्धा 51 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। अतरा बोलतानी मार कार्यक्रम पूर्ण इनाम द्यावा। जय सेवालाल, जय सेवालाल। 101 दिने। यूट्यूब नाम जारो तुम्हारा। 101 दिने वेते। हम करला जबा देवे। करता एक वसंतराव नाईक एक कडी बोलू छू। वा, वा। कोण काय? खरंच खर गोर समाजेमा वसंतराव नाईक बी खरंच खर हरिभक्तेरो प्रणेता। गोर समाजेमा वसंतराव नाईक 11 वर्ष मुख्यमंत्री रियो। खरंच खर नाम करन चलेगो करता एकदा केमेले सर। गाव पोवाडा, गाव पोवाडा नायक नेतारो।